संगवारी हो, जय जोहार। छत्तीसगढ़ जो कि लोक परंपरा, मान्यता और संस्कृति के गढ़ हे, जिहाँ गांव के व्यवस्था ला सुचारू रूप से चलाए बर हमर पुरखा मन, हमर सियान मन ह कई ठन ऐसे नियम धियम बनाए हे, जेकर से गांव के व्यवस्था सुचारू रूप से चलथे। और छत्तीसगढ़ के जो मूल आधार हे, वो ह हमर सहअस्तित्व के भाव हे, सहकार के भाव हे। और यही सहकार और सहअस्तित्व के भाव में एक ठन जोन परंपरा हे, जेला हम जेवर कथन। आओ, हमन देखत हन कि अभी हमर गांव में कुंदन तारम, जो कि गांव के किसान हे, जेवर दे के काम करत हे। आओ, ओकर ले पूछथन, ये जेवर के बारे में कुछ चर्चा करथन। अच्छा, ये जो धान नापत हो, ये धान नपई ल का कथे गांव में? जेवर कथे। जेवर कथे? हाँ। अच्छा, ये तो जेवर कोन ला देथो तुमन ह? ये दे पौनी पसारी लगान ती मन ला देथन। अच्छा, पौनी पसारी का हरे? ये पौनी पसारी राउत हरे, लोहार हरे, बैगा हे। अच्छा। हाँ, ये पौनी पसारी। तो ये जो जेवर जो देथो, हाँ। ये हा साप्ताहिक देथो, मासिक देथो कि साल भर के देथो? साले भर के देथन। अच्छा, तो साल भर के देथो, तो साल भर के इकर व्यवस्था जो है, कैसे टाइप के होथे? अब ये ह का है, साल भर के सब बांधे रहथन का। अच्छा। हाँ। ठीक। अपन अपन हिसाब से बैगा अपन देवी देवता वाला काम ल करथे। अच्छा। नाई ह तोर दाढ़ी बनाए वाला ल करथे, लोहार ह घन गुट्ठल बजाए वाला काम करथे। अच्छा। और हमर बरदी हमर गरवा मन ल चराथे भाई। अच्छा। हाँ। तो एकर जो है जेवर कतिक बन जात होही? एकर ह तो दू खाड़ी बन जाथे। अच्छा, दू खाड़ी मतलब? दू खाड़ी मतलब 20 काठा के एक खाड़ी, 40, अच्छा, काठा के दू खाड़ी। अच्छा, ये जो नापत हो तेल का कथे? ए हरे काठा हरे। अच्छा, इही काठा में, हाँ। 20 बार नापबे तब एक खाड़ी। खाड़ी होही। अच्छा, ठीक, हाँ। ठीक, ठीक। अच्छा, ये जेवर जोन कहात हो तो जेवर के मतलब तो जो है, गहना गुठा घला सही लागथे, त ये, हाँ, जेवर कथो ते का हरे? एक गहना गुठा ल घलो जेवर कथन। हाँ, हाँ। अरे भाई, अहू हमन मेहनत से, हमन ह किसान आदमी हरन, मेहनत से उजारथन, हाँ। अहू एक प्रकार के अहू जेवर कथन एला। अच्छा, मेहनत ले जो धन, हाँ, कमाए वहू जेवर। जेवर हरे। अउ ये जोन जेवर देत हो जेला, हाँ। है ना, यहू अपन मेहनत करे साल भर के। तो साल भर के मेहनत करे, तहू ल देथन भैया दे। अच्छा, बढ़िया, ठीक, ठीक। हो, तो इही प्रकार ले छत्तीसगढ़ में हम देखथन कि ये जो जेवर के परंपरा है, जेमे साल भर में किसान के काम ह निपट जाथे, जैसे गरवा चराए के परंपरा है, गरवा चराए काम है, और बाल वाल काटना है तो नौ के काम है, सबके काम ह निपट जाथे। और चूंकि किसान के, काबर की फसल तो साल में एके घाव आथे, तो बीच में कहीं दे नहीं सके, ओकरे सेती जो है साल में एक बार जो है जेवर के परंपरा जो है चलथे। बहुत ही सुंदर जानकारी के साथ में हमर बर जुड़े, एकर बर धन्यवाद।